हेलो दोस्तों, सभी को नमस्ते प्रणाम। मैं आपकी सिस्टर बिंदु मौर्य स्वागत करती हूँ अपने यूट्यूब चैनल पे। आप सभी दर्शक भाई बहन का जीजा जी हमारे देख रहे हैं। तो एक छोटा सा और बहुत ही प्यारा माता रानी का गीत लेके आए हम लोग। पचरा गीत है। आप लोग ज़रूर कमेंट करके बताइएगा कि गीत आप सभी को कैसा लगेगा। दीदी को जाने के लिए लेट हो रहा है, अंधेरा हो रहा है। गेहुआ के बलिया मैया मोरी सुगाना जुठर ले हो कि कैसे कैसे ना हो कि कैसे कैसे ना मैया के रोटावा चढ़ाई बई हो कि कैसे कैसे ना मैया के रोटावा चढ़ाई बई हो के कैसे कैसे ना गंगा जी का जलवा मैया मोरी माछारी जूठर रही हो कि कैसे कैसे ना हो मैया मोरी कैसे कैसे ना तो हर जारा ना पधर बई मैया कैसे कैसे ना तो हर चारा ना पखर बई मैया कैसे कैसे ना बगिया का फुलवा मैया मोरी भावा जूठर लेनी हो कि कैसे हो कैसे ना हे मैया मोरी कैसे हो कैसे ना तो है गाजरा पहिनई बई हो कि कैसे कैसे ना तो है गाजरा पहिनई बई हो कि कैसे कैसे बगिया का फलवा मैया मोरी सुगाना जूठर लेनी हो कि कैसे कैसे ना ए मैया मोरी कैसे कैसे ना तो हाई भोगावा लगई बई हो कि कैसे कैसे ना तो हर भोगावा लगई बई हो कि कैसे कैसे ना गैया का दूधावा मैया मोरी बाछड़ा जूठर लेनी हो कि कैसे कैसे ना ए मैया मोरी कैसे कैसे ना तो हाई दिया जलई बई हो कि कैसे कैसे ना तो हाई दिया जलई बई हो कि कैसे कैसे ना।